अब यहाँ से फिर कंटिन्यू करबो। नहीं, रोज सुर में गाना। रोज के ठेला लगा। मोर उबला अंडा रोल के सबो हवे वो दीवाना। का खाबे तेला गोरी, जल्दी मोला बताना। टाटा, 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 टाटा। तो आप मन देख सकते हो छत्तीसगढ़ी सॉन्ग कैसे बनथे स्टूडियो में। नमस्कार, जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल धनराज मेश्राम में आप सब्बो झन के स्वागत हे अउ आज के नया वीडियो में स्वागत हे। अउ आज आप मन ला दिखाने वाला हूँ कि स्टूडियो में रिकॉर्डिंग कैसे होथे, गाना कैसे बनथे। तो अभी मैं हवों स्टूडियो में, जामगांव में, हमर स्टूडियो एसी फिल्म में आप मन देख सकते हो, बैनर लगे हे, नर्तकी फिल्म करे रहिस हे भैया अमन चंद्राकर जी डायरेक्टर हे। तो अभी हमन स्टूडियो में हवन, भाई मन आए हे, गायक मन ह सनौद साइड से, अमरीकला साइड के हवे शायद, भैया मन ह सुने हो। तो अंदर में रिकॉर्डिंग चालू हो गए हे, तो आप मन देख सकते हो कि छत्तीसगढ़ी गाना के रिकॉर्डिंग कैसे होथे स्टूडियो में। तो आप मन वीडियो में बने रहू अउ देखत रहू। तो आप मन ला ले चलथों स्टूडियो के अंदर में कि गाना कैसे बनथे। तो देखत रहो वीडियो में अउ मया दुलार बनाए रहू संगवारी हो। अउ वीडियो अच्छा लगही तो लाइक जरूर कर देहू। तो आप मन बने रहो वीडियो में। चल जी भांचा। मैं टूरा अंडा रोल वाला गजब के चीला बनाथंव। मैं टूरा अंडा रोल वाला गजब के चीला बनाथंव। इही सनौद के बाजार मा रोज के ठेला लगाथंव। इही सनौद के बाजार मा रोज के ठेला लगाथंव। तो अभी म्यूजिक कंपोज हमर राजेश भाई, आप मन देख सकते हो, चालू हो गए हे। अभी कौन से स्केल में गात भाई, कौन से स्केल लगने वाला है? अरे, F minor. F minor. F minor. मैल मत डाल। इही सनौद के बाजार मा रोज के ठेला लगाथंव। मैं बिगड़त रहिस ना। के बाजार मा रोज के ठेला लगाथंव। ढोल बजात हमर गुड्डू भैया। भैया, आप कुछ बोल सकथो? मैं कुछ नहीं बोल सकूँ। गर्मी के मारे काय बोलूं भाई। हाँ, तो अभी देख सकथो भैया बहुत तपस्या करत हे। गर्मी के दिन में अभी नहीं लगे हे, लगने वाला है 2-4 दिन में। गजब बेइज्जती है। अब यहाँ से फिर कंटिन्यू करबो। ये। चलो, बढ़िया है। मोला बताना। चल, देखा, मैं गा, चल। चलो। मोर उबला अंडा रोल के सबो हवे वो दीवाना। का खाबे तेला गोरी, जल्दी मोला बताना। टाटा, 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 टाटा। मोला बताना, का खाबे तेला गोरी, जल्दी मोला बताना। मैं टूरा अंडा रोल वाला, गजब के चीला बनाथंव। मैं टूरा अंडा रोल वाला, गजब के चीला बनाथंव। इही सनौद के बाजार मा रोज के ठेला लगाथंव।